माननीय जगन्नाथ आहे मान्यवर मंजूर कर हे छुट्टी दरखास्त मोर। माननीय जगन्नाथ आहे मान्यवर मंजूर कर हे छुट्टी दरखास्त मोर। संसार जाल रे हेलिणी घाटी एथर मणिमा दियो हे छुट्टी। संसार जाल रे हेलिणी घाटी एथर मणिमा दियो हे छुट्टी। आहे थकाने भी स्वर्ग द्वारे यही इच्छा मोर। माननीय जगन्नाथ आहे मान्यवर मंजूर कर हे छुट्टी दरखास्त मोर। मंजूर कर हे छुट्टी दरखास्त